के बिगड़ल बा ढांचा करेला काम जो लागे नया अच्छा। हाँ पहले से देवरा के बिगड़ल बा ढांचा करेला काम जो लागे नया अच्छा। ना जाने कहाँ से सिखले बारन दहिया पर हमारा फानेला लहंगा उठा के सोना ये सखी लक्ष्मण रेखा पारेला। लहंगा उठा के सोना ये सखिया लक्ष्मण रेखा पारेला। नहीं बुझेला बा परेशानी कहिल के तना बोल के हमारे भाग में लिखल विधाता ओकरे जज्बा कलोल के आदत बनौले बाया धीराती में डाटे काहे फारेला। लहंगा उठा के सोना ये सखी लक्ष्मण रेखा पारेला। लहंगा उठा के सोना ये सखी लक्ष्मण रेखा पारेला। घर में देवारा लीला बा कोइले धलेला हमारो कलाई गो कैसे के कहीं बुलट प्रेमी से यही में बाटे भलाई हो। अजय देहाती बुलेट निराला के तनले बात समझावता। लहंगा उठा के सोना ये सखी लक्ष्मण रेखा पारता। लहंगा उठा के सोना ये सखिया लक्ष्मण रेखा पारता। शंकरा रिकॉर्डिंग स्टूडियो दुधही कुशीनगर।